p u 닌자 n j a नमो देवे नमो महादेवे श्री चन्द्रम सुरपणामि जय जय देवे हरे द्वारारे अंतःस्थे देवे जय जय गणेश भक्तस्य भायय नमो ब्रह्म हिमालय राजमंत्रा uintptrोर्णा मूर्ति यमी जय वाकुल नाये महान् नेव त्वरये नमः श्री चन्द्रम चरित्र नामा महात्मने नमो ब्रह्म राये नमः सर्वनाम स्वयम् जयदेव राजन् चन्द्रनाभा वरदा वरषे यत्र वमनसा गणा

मम लक्ष्मी सौभाग्य संतालक्ष्मी सौभाग्यलक्ष्मी लक्ष्मी विविध लक्ष्मी समेत महालक्ष्मी नित्य सेवास सिद्ध मनो मनोवांशा मनोअभीष्टल सिद्ध रक्षत। श्री महाकाली महालक्ष्मी सर स्वरोणी श्री चौले देवता अनुग्रह सिद्धन विशेष

र्जनं निरन्दनास्थि वाजन सुरारि पूर्वनन्दनं सुरारि गर्वसर्वणम् प्रपञ्चनासभीषणं धनञ्जयादिभूषण कपोलदान भारणं भजे पुरान भारणं स्वाहा वृन्दायन्दाय स्वाहा त्मजा अजन्ध्यरूपमन्त हिनमन्तराय कुन्दना सुदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिना तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततं स्वाहा गणेशबन्धरत्नमादरे न प्रजल्पति प्रभात के हीष्म गणेश्वर अरोगदामरोषदां विहासिं सुभद्रता प्रमाहिताय रक्षभूदि मध्य वैति

ீவிலம்மிஸ்வசி சகசிராட்சா அது மஹராஜி சகசிராட்சாஸ்வ

அந்த ஏழு மா அந்த ஏழு ஆரமா ஏழு ஆரம்ப ஏழு ஆனா ஏழு எந்த ஏழு सोन वा दंडवा ने भी दंडवा ने भी सोन आये चल सुबह बहुत बच्चे बार मार मार से बहुत बहुत बच्चे बार मार मार से बहुत बार मार मार से बहुत बहुत बच्चे बार मार मार से बहुत बहुत बच्चे बार मार मार से बहुत बहुत बच्चे बार मार मार से बार मार मार से बहुत बहुत बच्चे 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 बार मार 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 बार मार ਸਵਾਰ ਮਾਨ ਮਾਣ ਦੇ 220 ਬੱਚੇ ਸਵਾਰ ਮਾਨ ਅਤੇ ਨਾ ਆਦਿ ਸੇ ਨਾ ਬੱਚੇ ਸਵਾਰ ਮਾਨ ਮਾਤਰਾ ਅਧਿਐਤ ਅਧਿਐਤਵਨ ਮਾਤਰਾ ਅਧਿਐਤਕਾਰ ਅਧਿਐਤਵਨ ਬੁਲਾਣਾ ਬੱਚੇ ਮਾਨ ਬੱਚੇ ਮਾਨ ਹੁੰਦੀ ਸੇ ਬੋਲ ਦਾ ਅਧਿਐਤ ਸਵਾਰ ਬੋਲ ਰਹਿਣ ਚਾਹਤਾਂ ਦਾ ਸੁਭਾਵੇਂ ਰਮਾਣ ਦੇ ਅਧਿਐਤ ਨਿਸ਼ਟਾ ਮਾਏ ਸਤਨਾ ਅਧਿਐਤ ਕਰਮਾਂ ਅਸਵਾਗ ਮਾਏ ਦਾ ਹੁੰਦਾ ਹੈ 27 ਨੰਬਰ ਤੇ ਜਮ੍ਹਾਂ ਕਰਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਮਾਸੇ ਦੇ ਮਾਸੇ ਦੇ 14 ਚੌਥੀ ਜੇਹਰ ਮੌਰਨ ਦੇ ਅਸਥੀਆਂ ਉਸ ਦੇ ਸਾਰੇ ਪੱਤੇ ਲੱਗਦਾ ਹੈ बगडा राजा राजा जब हम जमाया जब बगडा राजा मजा करनेया पुनिया और अध्यात्म में कहते राजा में निश्चय में रोला सुन जो पुष्टो है हम में रोला निश्चय में समाद्र समान ना तो राजा ने जबार में जबार में जवाब नहीं जगह मित्र द्वारा बसो त्रास होता है नाही स्वहा हम सब ज्ञान ब्रह्मा नमो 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 न پھل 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 بھانوان دیر میں بھانوان کو ستراچ راج ہے اور بھانوان ہائیڈ باڈ کا گڈا رالے ہیں اپنا مہاچ چنیشور نام سبھیوں سے تمہاری ہسنا ہا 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 जोत्राय वकीतिया जतुलिया जवागा रिया जवारीया जवागा हम तो प्राण प्राणार्ज्ञा प्राणसेन सुचित रेनियर सुचित चंद्र महेश्वर वक्तां दुनियाचा तो वक्त्या जगदस्ययाचा कहना जगवत्रेचा प्रश्नय जमोघस्थे योग्य नवलकिया जगेती नमगाट्या जगत एकताचा महालय विश्वं भास सब्यं सत्यं सुचित चंद्र हरसेन वक्तां महते वरीया الحكومियन भावनांनी विसंघात राहणार नाही सदैव तिथे लढणार आहे सदैव तिथे लढणार आहे आमिर अखिया तिराब दरस्वाहा नारेन्द्र स्थिति जन्मिलोगाम ना बजाना मेजबाजो ना मेघार्मा नेगांग की तिराब दरस्वाहा नारेन्द्र स्थान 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 निर्देश नारद रसिया बेच जेता या गावड़िया जीवने साहा नारद रसिया भजे भजने किरदेवा गतमारों हरे भरे नारद रसिया बेच उस पर तीन ग्राम சு نيرود دو فائت يقطي ادھرم ديرن يوه اصل نام اوجستاني سميت پر چوراي اوھي امني آستا ھو چودر ماجو رتمنا آثوا ھمے شاندن پچن جان ماھرمھ ناندي اوستا ھا ھمے نيرود مستي اسو بھگوا ياستي سانس موديي نمن سيندرمندرا آستا ھا راني دھسترا دا باھو اوستو ھيري آ نان سينا رگپراشي نام ताम् आवहता च वेदो लक्ष्मीमनपगामिनी यस्याम् हिरण्यम् विन्दे यङ्गामश्वम् पुरुषानहम् अश्वपूर्वाम्रथमध्याम् प्रबोधिनी श्रीयं देवी मुपह्वये श्रीर्मा देवी अर्जुषतां काम सोस्मितां हिरण्य प्रागारा मार्द्लां ज्वलंतीं तृप्तां तर्पयंतीं पद्मे पद्मवर्णां तामिहो पह्वये श्रीयं चंद्रां प्रभासां यशसा ज्वलंतीं लोके देवदुष्टामुदाराम् ताम् पद्मिनीमीम् शरणमहम् प्रपद्ये लक्ष्मीर्मे नश्यताम् त्वाम् वृणे आदित्यवर्णेतपसोऽधिजातो वनस्पस्तव वृक्षोऽथ बिल्वः तस्य फलनितपसनुदन्तु भायान्तराजाश्च भाष्यालक्ष्मीः उपैतुमांद सकर्ति मणिना सह प्रभूदस्मराष्ट्रेस्म कीर्तिवृद्धि दधा क्षुत्लाम ज्येषावलनाशायाम्यहम अभूतिमस वृद्धि निर्नोदे गृहा गन्धद्वारान्दुराधर्षान्नित्यपुष्टाङ्गरीषिणी ईश्वरीगुम् सर्वभूतानान्तमिहापह्वये श्रियम् मनसः काममाकोतिम् वातः सत्यमशीमहे पशूनाम् रूपपमन्नस्य मयि कर्दे न प्रजाूताभसंभव कर्दमा श्रिय वाजय मे कुले मातरं पद्मनी आपसृजन स्निग्धा चिक्ल निजदेवी मे गृह कुले आर्द्राकरिणी सूर्यां सुवर्णाम्भेममालिनी लक्ष्मीं लक्ष्मीञ्जादवेदो मवहा आर्द्रा यःकरिणी यष्टिं पिङ्गलां पद्ममालिनी लक्ष्मीं लक्ष्मीञ्जादवेदो महावहा जातवेदो लक्ष्मीमनवगामिनी यस्याम् हिरण्यम् प्रभो दास्यो दास्योऽश्वाहन्विन्देयम् पुरुषानहम् महादैव्यै च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो प्रचोदयात् श्रीर्वर्चस्त्वमायुष्यमारोह जमाविधात् शोभामानम् महीयते धान्यन्धनम् पशुम् बहुपुत्रलाभम् शतसंवत्सरम् दीर्घमायुः ॐ हिरण्यवर्णाम् हरिणीम् सुवर्णरजतस्रजाम् चन्द्राम्भिरण्मयीम् जातवेदो महावहा ताम् मावह जातवेदो लक्ष्मीमनवगामिनी यस्याम्भिरण्यम् विन्दे जङ्गामश्वम् पुरुषानहम् अश्वपूर्वाम् रथमध्याम् हस्तिनादप्रबोधिनी श्रियन् देवीमुपह्वये श्रीर्मादेवीर्जुषताम् कांसोऽस्मिताम् हिरण्यप्राकारामार्द्राञ्ज्वलन्तीम् तृप्तान् तर्पयन्ती पद्मे स्थिताम् पद्मवर्णान्तामिह बह्वये श्रियम् छन्द्राम् प्रभातान्यसा त्वलन्तीं श्रियं लोके देवदुष्टानुदाराम् ताम् पद्मीमीम् शरणमहम् प्रपत्ये लक्ष्मीर्मे नश्यताम् त्वाम् वृणे आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्थीरा

ஜ அம்மா அம்மா సన్నది లేక నో నేను క్షణమైన చూడ నుంధ నేను పలు కన్నేను శంభో ஒரு <Sessi> <Sessi> जय आवेशपुरी माता को जय आवेशपुरी माता को जय

పుట్టినరోజు ఆగస్టు నాలుగో తేదీ నందవరంలో కూడా మహా గొప్పగా ఈరోజు పూజా కార్యక్రమం అదే అదేవిధముగా మన సౌరి పులస్తులందరూ నిర్మించినటువంటి ఇరవై దగ్గర నిర్మించినటువంటి సౌరేశ్వర దేవుడి దగ్గర కూడా అదే విధముగా పూజా కార్యక్రమం జరగాలని ఈ కార్యక్రమానికి వేయ ప్రయాసులకు మన సౌరిడ్డి కులస్తులు మరియు బంధుమిత్రులు మన ఆడబిడ్డలో అందరూ సాధించినటువంటి ప్రతి ఒక్కరు మా అమ్మవారి కృపకు పాత్రలు కాగాలని మా గుడి యాజమాన్యాల తరఫున మా సౌర్యుడు కోర్సుల తరఫున మేము అందరూ కోరిక చేస్తున్నాము మా అమ్మవారు సర్వకాల సర్వసరంగా సల్లగా మరిమరి కాపాడని కోరిదా చేస్తున్నాము